we started with 5. Today we are 145 plus. Are you facing any sort of problem to work in Porvorim? This is out of box question, but I will answer. Yeah, problem असा आमका आमचे जे दोन फाउंडर मेंबर असतात, एक डेझबन फर्नांडीस आणि एक निलेश चारी, त्यांना सुगूर पंचायतीच्या सरपंचान आणि सेक्रेटरीन खूप सतायला. एक इव्हेंट सांगता तुमका. निलेश चारी एका ब्लॉक प्रेसिडेंट म्हणून अपॉइंट केलो जीपीसीसीन. ज्या दिसा ताका अपॉइंट केलो त्याच्या तिसऱ्या दिसा त्याची घराची डिमोलिशन खातीर शो कॉज नोटीस धाडली. By default, or I don't know, unfortunately, fortunately, appointment letter was given to somebody else as a block president. आणि suo moto ती नोटीस विड्रॉ केली. ज्या दिसा निलेश चारी या फाउंडेशनाक जॉईन झालो ताचेर परत घर मोडपाची नोटीस शोकॉस घातली आणि त्याचा डिमॉलिशनाची ऑर्डर काढल्या. फॉर वी आर ऑलरेडी इन द कोर्ट. देयर इज अ स्टे ऑर्डर देयर. आता 20 पॉइंट प्रोग्राम जर तो ही स्टेज इन 20 पॉइंट प्रोग्राम. If you consider 20-point program, according to me, there are so many illegal houses or some violations. आता निलेशाचे जे घर असा ते इलिगल नाही. There may be some violations. There is one family called Sharma म्हणून. He has built 3-story building in 20-point program. आता वो जो सतीश गांव असा एका घर दिसता काय दिसना एक बिग क्वेश्चन मार्क. So I hope better sense will prevail on him. Otherwise, Porvorim Welfare Foundation is already set to go to High Court. To approach the Honorable High Court for their intervention and for justice. How you look at it? See, again out of box question. Porvorim has become city sort of. It is a residential area purely. तेका कितली ग्लोरिफाय करप तेका एक लिमिट आसा. ती लिमिटा भायर पावल्ले आहा आणि डिस्ट्रक्शन इतले चालू आसा Porvorim. फॉरेस्टाची फॉरेस्टानाक जावपाची आसा. So for that, Porvorim Welfare Foundation will be very vigilant to control, or will keep an eye watch on the constituency. So why the people are not writing the proof? People, you have to ask people. I can answer to that. Okay, because 150 people who have come together are like-minded people. So from 150, hopefully we'll be 3,000 one day, and then you will understand the results thereafter. इलेक्शन कॉन्टेस्ट केलं काँग्रेसीची टिकेटीर. Yes. जे एक्सपेक्टेशन आसले, जे काँग्रेसीची वोट शेअर आसली ती सुद्दां मतां पडपाक शकली ना. आणि तुमचे ह्या फावटी आता तुम्ही आता हे वेलफेअर करून Porvorim काम करता. सो डू यू थिंक पीपल विल सपोर्ट यू फॉर See, it is little premature question because next 4 years उरल्या इलेक्शनाक. नो आय एम नॉट टॉकिंग अबाउट इलेक्शन. म्हणजे तुझ्या वांगडा रावतले म्हणटा Porvorim. नाही, दॅट्स वॉट जे लोक 5 लोक घेऊन फुडें सरिल्लो आता 150 लोक जाल्या. सो तसे लोक मल्टिप्लाय जायत वतले फुडें. दॅट इज अवर सिन्सियर एफर्ट्स आसतले आणि वी विल गो डोर टू डोर. आय थिंक वी शूड कॉन्कर. ओके, वॉट अबाउट इलेक्शन तुका काँग्रेसीक जी मतां आसली पळय ती तुका तितकी सुद्दां पडली ना. ती कित्या खातीर अशी दिसता? त्या खातीर म्हाज्या हिशोबान ती म्हाजी एंट्री लेट जाली आणि आय गॉट ओनली 16 days टायम आणि बिकॉज ऑफ दॅट वी कुड नॉट रीच प्रॉपरली. आणि एक प्रोपगंडा असो केलो काँग्रेसच्याच लोकांनी दॅट आय एम फ्रॉम धारगड. आय डोंट लिव्ह इन Porvorim. So that must have backfired in terms of getting votes. It is not a fact. I live in Porvorim for last 22 years. डिस्ट्रॅक्शन म्हणले तुम्ही Porvorim जाता म्हणजे कोणासाठी जाता तुम्ही डिस्ट्रॅक्शन? बिल्डर लॉबी असू शकता आणि कितें असू शकता. कोणाक ब्लेम करता तुम्ही? आय विल ब्लेम द गव्हर्नमेंट. असं जर सेक्रेटरी जर असे असत, सरपंच आय अंडरस्टँड. सरपंच इज अ पॉलिटिकल पोस्ट. त्याच्या वॉच दवरपा खातीर गव्हर्नमेंटान सेक्रेटरी धाडटात. Secretary जर I think this Satish Gavas is not a government employee. He works for some MLA or some minister. So he should do his duty properly, which is not doing.